व्यसने माई कोई 90 पर आरेच। हा, हा। हा, कोई देशी पर आरेच। वा। कोई दारू पर आरेच। वा, वा। हमार समाजेन, हा, हा, कततरी होटोले जार प्रयत्न करेच। हवे। पण समाजेन एकच वात करेवाळो छू। वा। आदेश कोनी देरो। हा, हा। मार समाजेन विनंती करन केवाळो छू। वा। हमार संसार कततरी धोकेम जारो छ। हा, हा। हा, हम साटा तोडरे। वा। हमार गोरमाटी। हमार गोरमाटी। बंड खोदरो। आपणो गोरमाटी। मरचा तोडेन जारो। आपणो गोरमाटी। मारो गोरमाटी। वा। पण मेहनत करेन पक्को छ। हा। पण नियोजनेम कच्चो छ रे। कच्चो छ भिया। कततरी नियोजन लगाव केतानी। हा। एक नानक्या सो भजन देरो छू। हा, भजन काई केरो छ? का भिया? आब छोड द, आब छोड द दारू पियेरो रे पति राया। घरे माई सोकेती रे आरे, आब छोड द, हा। आब छोड द दारू पियेरो रे पति राया। बाल बच्चा सोकेती रे आरे। आब छोड द, आब छोड द दारू पियेरो रे पति राया। घरे माई सोकेती रे आरे, आब छोड द, हा, हा। आब छोड द दारू पियेरो रे पति राया। बाल बच्चा सोकेती रे आरे। हा। आब छोड द, वा, वा। आब छोड द दारू पियेरो रे पति राया, घरे माई सुकेती रे आरे, आब छोड द। वा, वा, वा। बाई केरीच। हा, वा। मालकेन केरीच। केरी भिया। आब छोड द दारू पियेरो रे पति राया। हा, घरेम सुकेती रिया। घरेम सुकेती रिया। हा, वा। पण बाईर मा वात हा, मानरो कोनी। पति मानरो कोनी। माने नी। कारण संसार धोकेम जारो छ। हा, वा। हा, कारण बाई काई केरीच? काई कच? दारू पियेवाळेरी देखो गती। ए बाबा। पितानी दारू पडो रस गती। ए बोल भाई बोल। पिसा देतानी हातेती फजिती। ए बाबा। लोक देख रे, लोक देख रे, गोळा वेन रे पति राया। घरे माई सोकेती रे आरे, आब छोड द, आब छोड द दारू पियेरो रे पति राया। बाल बच्चा सुकेती रे आरे। भजन काई को? का भिया? हा, दारू वाळेरी देखो र गती। वा, वा। पिसा देन हातेती फजिती। हातेती फजिती। ओन हमारो गुरु माऊली सुखदेव महाराज जुने भजनेम को। हा वा। दारूची नशा। हा, माणसाची दुर्दशा। जीवनाची दुर्दशा। हा वा। दारू रंगला। संसार भंगला। त्याचा संसार भंगला। वा, वा। अरे पिदे तो पिदे। हा। कमीत कमी निमटेम पीनी। निमटेम। हा, जीवेर सद रेनी। हा वा। जीवेर भान रेनी। रेनी भिया। हा, मनक्या मुंडागेती कुण आरोच, कुण जारोच येर सुद्धा, हा, भान विचार रेनी। रेनी। वा, वा। अतरा दारूम चकनाचूर हेरो। हा। हमार समाज कतरी होटो जारो छ। कारण हमार समाजेन विनंती करो छु, विनंती। कारण स्वतः बाई केरीच। आब छोड द दारू पियेरो रे पति राया। घरे माई सोकेती रे आरे, आब छोड द, आब छोड द दारू पियेरो रे पति राया। बाल बच्चा सोकेती रे आरे। ए पी पी दारू चुकाय पातवाडी। बंद पड जाय तार शरीरेर नाडी। हात जोडन केरी छु दाडी दाडी। टाळ खायर घरेर बेटा बोडी। हात जोडन केरी छु तोन र पति राया। घरे माई सोकेती रे आरे, आब छोड द, आब छोड द दारू पियेरो रे पति राया। बाल बच्चा सोकेती रे आरे। हा। पी पी दारू सुकाय पासवाडी। वा वा। बंद पड जाय तार शरीरेर नाडी। हावा। जर शरीरेर नाडी बंद पडगी, हा, इलाज बंद है। तो कोई बचायवाळो छे छेनी। काळाची उडी पडेल बा, पडेल बा जेव्हा। वा, वा। सोडवेना तेव्हा माय बाप। माय बाप। हावा। सोडविना बंधू। हा, पाठाची बहीण। पाठाची बहीण। वा, वा। सेजेची कामेना दूर असे। दूर राहे। अत्राच कोनी। हा। सोडविना राजा। हावा। देशाचा चौधरी। वा, वा। अनेक सोयरे। हा। भले भले। वा, वा। काळ जर उडी मारो, कोई छडाईनी रे भिया। छडाईनी। हा, वो लोक कच। काई? मन सुख मळरो कोनी। हा। पण, हा, वा। जते ताणी सुखेरो काम करीस कोनी, हा, वा। ओते ताणी सुख मळ कोनी। मळेनी। हा, हम दुखेर काम कराचा। हा, वा। अन सुख मांगाचा, सुख मळेवाळो छेनी। जना मनक्या सुखेरो काम करे, जना सुख मळच, सुख मळच। हा, व्यसन करलाचा, दारू पिलाचा, किडनी घालदाचा। हा, वा। हा, लिव्हर सुज जावच। हा। भगवानेन काचा, भगवान मन सुख द। सुख द। हा, दुखेरो काम करली तो सुख कती मळिये? मळेनी भिया। अरे भिया, हा, मनक्या अतरा हुशार। हा। हा, से प्राणी प्राणी श्रेष्ठ मनक्यारो छ। मनक्यारो। हा, कोनी काई? हा बा। हा, कारण ई मनक्यान कळच। हा। कारण मनक्या सारू भजन देरेचा, भजन। देरेचा। हे अब छोड द दारू पियेरे रे पतिराया। घरे माय सुख रे, अरे अब छोड द, अब छोड द दारू पियेरो रे पतिराया। बाल बच्चा मा सुख रे यार। ए हर व्यसनेती अलिप्त वे जाओ। छोरी छोराना शाळा शिकाओ। बोल भाई, बोल भाई, बोल। केरो दिगंबर तोन घडी घडी रे पतिराया। घरे माय सुख रे, अरे अब छोड द, अब छोड द दारू पियेरो रे पतिराया। बाल बच्चा मा सुख रे यार। बाई मनक्या हात जोडन कच। वा वा। देख, तोन दारू पियेर विये। हा वा। सांज घर पी एक पाव। हा, सांजेन पिला। बोटीला आधो किलो। हा। अन रांधन खो। हा वा। घरेम र। वा वा। वाटेती किडी नाई गाडी चालरी छ। हा वा। कधीतरी चेंदा जाईस। हा। मर जाईस। घरेर बाई मनक्या बाल बच्चान वनवासी कर जाईस। हा वा। हमेन दुसरेर मुंडे सामू देखेन लगा दीस। वा वा। हा, पण हा ई काई कच राजा। हा। मन म मरूचू। वा वा। मापर गाडी घालच। हा। कोनी ये? काटे काटेन ला। हा वा। साईटे साईटेन चलाला। कोणतान चला? कोनी, म तो वचेन आवचू। आधी वचेन जाव। म तो यूं, यूं, यूं चलावचू। माई जान फेराव वागडा। आणि माई जान मर जात रे। हा वा। आणि बालबच्चान वनवासी कर जात। वा, हा, वा। ओन के नाशवंत देह। जाणारे सकळ। आयुष्य खातो काळ। सावधान। जिंदगी मिली सोने की। बार बार नहीं हाँ, आने की। आने की। वाह, वाह। जिंदगी तो किराया का घर है। हाँ। एक न एक दिन बदलना पड़ेगा। वाह, वाह। जब तुझे मौत आवाज देगी, तब ये घर छोड़ना ही पड़ेगा। सात तालेर बिल्डिंग जरी विये, हाँ, छोड़ तो बिल्डिंग छोडणो लागच। हा वा। पण सुखेर काम करा, सुखेर काम करेरो। कारण भजन केरोच। लगा लगा र, लगा लगा तार मनेन भी रे। लगा लगा रे, लगा लगा तार मनेन भी रे। दारू गुटखा वा, वा। ए लगा लगा तार मनेन भी रे। दारू गुटखा लगा लगा रे। लगा लगा तार मनेन भी रे। दारू गुटखा। लगा लगा तार मनेन भी रे। तारो अवगुण काढन फेक लगा लगा रे। तार मायरो अवगुण वा। काढन फेक। फेक दे। लगा तार मनेन ब्रेक। हा वा। तार मायरो अवगुण फेक रे। फेक दे भिया। मनेन जर ब्रेक लगायो, हा। तो जो दिशान जायेर छ, हा वा। ओ दिशान जातू आवच। हा। पण आंगड्या मनेन ब्रेक देणू लागच, मनेन ब्रेक। देणू लाग। कारण भजन काई केरोच? हा। मन गोदो मनेन जायेद। तारे शरीरे परतावो रेद। बोल भाई बोल। साधु संत, साधु संत लगन गेले। दारू गुटखा काढन फेक लगा लगा रे, लगा लगा तार मनेन भी रे। दारू गुटखा काढन फेक रे। मनेन जायद। भले जायद। हा, पण तार शरीरे पर हा, ताबो मत। ताबो रेद। वा, वा। संत को, हा। मन गया तो जाने दे। जाने दे। मत जाने दे शरीर। वा, वा। ना खींचे कमान। कहाँ लगे तीर। कहाँ लगे तीर। वा, वा। मनेन लारन ताबो दिस, तो अंग कतरी भटक जाय। हा बा। अन मनेन जर ब्रेक दिस, हा। सेवा भायान इनाम वे जाय। वे जाय। सेवा भाया मनेन ब्रेक दिनो। दे दिनो। रामराव बापू मनेन ब्रेक दिनो। हा। सामका याडी मनेन ब्रेक दिनी। हा, झेंडा। कारण पुत्र जन्मावयाचा गोंडा. त्याचे त्रिलोकी झेंडा. हा, आपुलिया हिता. असे जो जागता. धन्य माता पिता. तयाचिया. अरे मनक्यारो नाम व्हच रे। हा। पण आचे काम करणू लागच। लागच। कोनी काई? हा बा। कारण भजन केरो छ। हा। लगा लगातार मनेन भिरे। ए मनेन भिरे लगा सेवा भाया। लारे लिदी आदी माया पण कोनी किदो वाया। सेवा भायारो इतिहास देख। मनेन ब्रेक लगाय सेवा भाया। सेवा भाया लगाय। लारो लिदी आदी माया। हा बा। पण कोनी किदो वाया। वा वा। हा, सेवा भाया याडी जगदंबा वाया करल की। की भ्या। पण सेवा भाया किदो कोनी। कोनी याडी, मन ये माया पण परपंचे माई बसेर छेनी। मत गुता। हा बा। मन समाजेन कततरी दिशा दकाळे द। वा वा। पण आजेर छोरा। हा। आजेर छोरा काई केरो छ? काई केरोस? बा मन वाया करा द रे। बा मन तांडरी करा द रे। कोनी काई? हा बा। असो जमानो आवगो छ। हा। हा, पण जमानो खूप काही प्रगती छ। हा बा। पण जेन कळगो, ओन मळगो भ्या। ओन मळगो। हा बा। जेन कळो कोनी, हा, मळो कोनी। ओन मळो कोनी। शाबास। कारण काही काही लोकून कळगो। हा। हमारो सरपंच, हा बा। वामन दामू पवार, हमारे ग्राम पंचायतेरो सदस्य, ए माजी सरपंच, हमारे सरपंच सामुती ये भजने पर या मन 501 रुपया देणगी आवच। ये कदे दिनो, प्रभु सेवा भाया ओन सुखी रकाड और हातेती आचे कार्य घड। और साथो साथ हमारो कार्यकर्ता, हा, बंडू सकाराम राठोड, ए हमारो प्रेमी बंधु, ओर सामती सुद्धा 501 रुपया देणगी आवच। और साथो साथ मारो भाई, हा, मारो मोटो भाई राजेंद्र रूपचंद राठोड, ओंदूर सामती सुद्धा 501 रुपया देणगी आवच। एक हाते दिने, प्रभु सेवा भाया ओंदूर सुखी रकाड, ओंदूर हातेती आचे कार्य घड। आतरी अपेक्षा करूचू, कार्यक्रम सुरुवात करूचू। सेवालाल महाराज की जय। लगा लगातार मनेन भिरे। ए सतगुण दिवागो तरताणी जातो। ए बाबा। अवगुण दिस करे म परोसो। ए भाई बोल। केती भलो विये छाड न दे। सतगुणेती वागो। हा। तरन जावचो। तर जावचो। अवगुणेती वागो। चक्रेम पडोचो। चक्रेम पडोचो। वा, वा। कोनी काई? हा बा। तुझं आहे तुझ्यापाशी। हा, तू जागा जागा चुकलासी। शाबास। कोनी काई? कळताणी भला काम करेर छे केन भजन केरो छ। हा बा। हा, सतगुणेती वाग तरन जावचो। शाबास। अवगुणेती वाग्यो चक्रेम पडोचो। हा बा। केम भलो छानन देख, छानन देख रे। पण काही लोक काय किदे? हा। काही लोक मन लार चले गे। वा, वा। मन लार चले गे। वा, वा, वा। सोनेरी लंका बाळन बेसागे। बोल भाई, बाळन बेसागे। हा, हा। साधू संतेरो पुरावा दे। हा, काही लोक मने लार चले गे। चले गे। सोनेर लंका। हा। बाळन बेसगे। वा, वा। कोनी काई? हा बा। सोनेर लंका बळ जावच। बळ जावच। पण आपण काई बिसाच? हा। कोनी काई? हा बा। सोनेर लंका बाळन बेसगे। वा, वा। कोनी काई? हा, केम भलो छाडन देख। वा, वा। हा, नेकी बदी दीच। दीच। आचो भला दीच। हा वा। सत्य सत्य ई दीच। हा वा। पण येर माईती खर चीज काई छ? हा, ओन देखा, ओन। मनेन ब्रेक म्हणजे म काई केरो छु? हा। वेसनेती अलिप्त रेयची आय। वा, वा। हा? हा वा। दुसर बात। हा। मनेन ब्रेक म्हणजे आचो काम करीची आय। शाबास। हा, ओन के बुरी नजर वाला। हा, तेरा मुंह काला। तेरा मुंह काला। हा वा। हा, काई कच? हा। परनारी सोने की छुरी। हा वा। मत लगाओ उसे अंग। शाबास। हा, 10 मुंडी का रावण कट गया। हा। परनारी के ही संग। वा वा। काई काई लोक काई करेच काय? हा। पण हमार सेवा भायान डाग लागो कोनी। हा। रामराव बापून डाग लागो कोनी। कोनी लागो। अशी किंमत करन जावा, किंमत बणाना। कारण आज हमारो छोरा कतरी दारू पिरो छ। हा। केतानी ये मुद्दे पर यहाँ पर कार्यक्रम लिदे। हा बा। लगा लगातार मनेन ब्रेक, हा, तार माईरो अवगुण काढन फेक। फेक दे। पण हमारो भाई, पिये वाळो भाई जर विये, हा। तो हमार भेन केरीच। हा बा। भेन काई केरीच? काई केरी? भेन काई केरीच? हा। कन आयेची, कन आयेची, कन आयेची वीरा पामणिया, मन हार दाव तारो आंगणिया रे, कन आयेची, कन आयेची वीरा पामणिया, मन हार दाव तारो आंगणिया रे। कन आयेची, कन आयेची, कन आयेची वीरा पामणिया। मन हार दाव तारो आंगणिया, मन हार दाव तारो आंगणिया रे। कन आयेची, शाबास। कन आयेची, हा। कन आयेची वीरा पामणिया। मन हार दाव तारो आंगणिया रे। एक दुखी भेन। हा बा। कन आयेची वीरा पामणिया। हा। मन हार दाव तार आंगणिया। शाबास। पण हमार भाई काई करोच? हा। सट पिलेन टट पडेरोच। हा, भेनेर किंमत कडरी कोनी। हमारो भाई सासरवाडीम गुंगच। हा बा। हमारो भाई साळीम गुंगच। गुंगच। हमार भाई, हा। सासू ससरेम गुंगच। वा वा। पण ऊ भेन केरीच। हा। काई केरीच? कन आयेची, कन आयेची, कन आयेची वीरा पामणिया। मन हार दाव तारो आंगणिया, मन हार दाव तारो आंगणिया रे। हे लाडली भेन मने मने मधुरू तू। ए बाबा। चातक पक्षी नाई वाट देखरी तू। बोल भाई बोल। म आई रातेन बोलताणिया। मन हार दाव तारो आंगणिया, मन हार दाव तारो आंगणिया रे। लाडली भेन मने मने मधुरू छू। वा वा। चातक पक्षी नाई वाट देखरी छू। शाबास। हा, वाट देखू वीरा मारे आंगणिया। हा। मन हार दाव तारो आंगणिया। हा वा। मार आंगणेम देखरी छू। हा। मार भाईर मूर्ती दिकारी कोनी। दिकारी कोनी। कारण वीरा। हा। हा, तोन म धावा करी छू। शाबास। तार सण तेवारेन वाट देखरी छू। हा वा। म कसे वास केरो छू? हा। भेनेरो भाई सन्मान करीची आय। हा वा। देखनी, राखीरो सण आवगो। हा। भाई भेनेन फोन लगाईची आय। लगाईची आय। बाई, 3 दन, 4 दन आंग। हा वा। मन राखी बांधेन आजो। आजो। हा, मार घरेर खोडी बाटी खान जो। हा वा। भेन काई किये? मार मोबी बलायच केताणी भाईर घर धाटी आव। हा, हुशेती आय। शाबास। हा, कोनी काई? हा बा। पण हमार भेन, भाई काई करच? हा। भेन आय केताणी भेनेन मिनाती फोन करेरो। हा बा। छोड दे, असे काई भाई काई ना? छे, छे। असे भाई कोनी, ओन कसाई कच। हा, कोनी काई? हा बा। ओन भाई के? हा। हा, वो भेनेन जो सन्मान करच, हा बा। ओन भाई कच, ओन भाई। आणि एक बार भेनेरो आशीर्वाद मळगो, हा। एक बार याडी बापेर आशीर्वाद मळगो, ऊ संसारे मळगो, वर संसारे माई सुखच सुख रिये, सुखच सुख। करण कन आयेची, कन आयेची, कन आयेची वीरा पामणिया। मन हार दाव तारो आंगणिया, मन हार दाव तारो आंगणिया रे। हे सण पंचमी सण दिवाळी रे आव। ए बाबा। आय सारू मोबी जीव उदास वे जाव। ए भाई वो। सण पंचमी सण पंचमी सण दवाळी रो आव। वा वा। आये सारू मो बी जीव उदास वे जाव। हा, हा। कोनी काई? हावा। मन चायनी तार धन। चायनी। दौलत बी चायनी केरी छ। हावा। ऊ भेन। कोनी काई? हावा। हा, वो भेनेन किम्मत देई चाय। हा। करताणी वो भेनेर सन्मान करी चाय। हावा। करन विनंती करो छु, विनंती। करेरो। आतराज बोलन आपणो कार्यक्रम आतच थांबा। हा, वेळेर अभावी आपणेर आतेती उमरीन जायेर छ। हा, हमारो हमेन गाडीरो चालक, हमारो गाडीरो ड्रायव्हर, काई छोर नाम? कुंदन कुंडगीर, रेवाळो वन्नी। ए हमारे सनई मित्रेर हमेन कनेती प्रेम, कनेती जिव्हाळा मळच। ए हमारे भाईर सुद्धा हमेन कार्यक्रम सहभाग मळगो और सुद्धा आशीर्वाद पाठीशी ला। कोनी काई आतराज बोलन, हा, ए कार्यक्रमे सारू मन मारो गुरु माऊली सुखदेव महाराज सुद्धा ए कार्यक्रमेन साथ दिनो और सुद्धा लाखो बार धन्यवाद मानताणी म मारो कार्यक्रमेन आतच थांबूचू। मार कार्यक्रम जर आवडिये तो मन मारो मोबाईल नंबर छ 9356010122, 9323, हा, 010122। ए मोबाईल नंबर पर या संपर्क करियो। आतरा अपेक्षा करूचू अन मारो कार्यक्रम आतच थांबूचू। सेवालाल महाराज की जय। जय सेवालाल, जय सेवालाल।